नमस्कार दोस्तों, मैं संजीत बोल हरियाणा की तरफ से आपके सामने फिर से हाजिर हूँ एक कविता के साथ। दोस्तों, पिछले दिनों मैं गांव गया तो मुझे वो सारी करतूतें, वो सारी अळबाद याद आ गई कि घर के किन किन अळबादां पै हमने गाडण जोगा अर खप्पर भरणे शब्द कह्या करदे। तो इसी एक कविता लिखी है दोस्तों, क्योंकि वह सारी चीज हम भूल गए थे, उननै याद दुआण खातर या कविता लिखी है। तो कविता शुरू करूँ हूँ कि कदे सारे अळबादी बाळक हम कट्ठे रह्या करदे, कि कदे सारे अळबादी बाळक हम कट्ठे रह्या करदे, अर उस टेम घर के हमनै गाडण जोगा कह्या करदे। कि गाम की भैंस लांडी बणाण में म्हारे सारयां का हाथ था। दोस्तों, जोहड़ में भैंसां नै लांडी बणा दिया करदे, आपस में पूंछ बांध के, एक लठ नू नै मारदा, एक लठ नू नै मारदा, अर वा भूरी भूरी तूतरी हुआ जोहड़ में तरदी पांदी, अर फेर घर के घणे पिट्या करदे। कि गाम की भैंस लांडी बणाण में म्हारे सारयां का हाथ था, अर हर उल्हाणा गेल्यां पिटदे, इसा किस्मत आळा गात था। अर गाळ में सोणिये माणसां की खाट जद बणी में पाया करदी। गाळ में माणस सोया करदे गर्मी के में, उनकी खाट तड़के 4 बजे ठाके रोड तै पार बणी में घाल आया करदे। के गाळ में सोणिये माणसां की खाट जद बणी में पाया करदी, अर दादी की पिलसण के ऊपर करड़ी नजर जाया करदी। रै बाबू की कमची रेल बणाया करदी, अर छात पै तै ढाया करदे। दोस्तों, उस टेम घर के फेर हम सब नै गाडण जोगा कह्या करदे। के कट्ठे होके सारे जद हम सब की भंभीरी बांध देंदे, अर जो फालतू बोलदा उसका दळिया हरान देंदे। अर आंगणबाड़ी की जाळी सांकळ कई बै तोड़ बगाई थी। दोस्तों, आंगणबाड़ी थमनै देखी होगी, 5 साल के बाळक नै अलाउड होया करै बस, 5 तै ऊपर नहीं होया करदी। अर हम इसे बेशर्म हुआ करदे, आठवीं नौवीं क्लास में पढ़्या करदे अर आंगणबाड़ी में लाइन में जाके लाग जांदे। वा मैडम नू कहंदी, हमनै कोनी मिलै। सांझ नै फेर उसकी जाळी या सांकळ तोड़ के अर उसके खील के कट्टे चोर्या करदे भाई। अर वो फेर सारे बैठ के खाया करदे, जिस टेम बेरा पड़दा, फेर उस टेम बड़ी मुश्किल हो जाया करदी। के आंगणबाड़ी की जाळी सांकळ कई बै तोड़ बगाई थी, अर खील पंजीरी सेल चोर के बुकटे भर भर खाई थी, अर ढासरयां गेल्यां काकर बगाई थी। दोस्तों, सरसम कट्या करदी जद उसके ढासरे बच्या करदे, वह इस शेप के होया करदे। उनके बीच में काकर फंसा के अर कंपटीशन होया करदा, किसकी काकर दूर जा, अर मैं कसम तै रे 2-3 किलोमीटर तक काकर बगा दिया करदे, वो थमनै भी बगाई होंगी। तो भाई बात है भाई, खील पंजीरी सेल चोर के बुकटे भर भर खाई थी, ढासरे गेल्यां काकर बजाई थी। के ढासरे गेल्यां काकर बगाई थी, जद भरी दोफारी तया करदे। फेर उस टेम घर के हम सब नै गाडण जोगा कह्या करदे। फेर घर के उस टेम हम सब नै गाडण जोगा कह्या करदे। गाम के खागड़ झोट्यां गेल्यां भी तकड़ी यारी थी। दोस्तों, उस टेम यार तो खागड़ झोट्यां नै यार बणाया करदे। के गाम के खागड़ झोट्यां गेल्यां भी तकड़ी यारी थी, अर पीपळ की चोटी पै तै चढ़ के कई बार डांक मारी थी। अर धूमर में लोगां तै निरी गाळ दे दे भाजोड़े थे। जिन तै जळ्या करदे नी, उननै धूमर में गाळ दे के भाज्या करदे। के धूमर में लोगां तै निरी गाळ दे दे भाजोड़े हां, अर दूसरयां के ब्याह बाण्यां में छक के नाचोड़े हां। ब्याह किसे का हो रहे, ओड़े डीजे आगा, डीजे तो कड़ै होया करदा, ढोलक होया करदे भाई, उसे में जाके नाचण लाग जांदे। क्योंकि कई बार तो इसा होया करदा, गाम की छोरी का ब्याह अर उसमें नाचण लाग रहे हां। बाद में बेरा लगदा के वा रे छोरी का ब्याह, अर गाम आळे बतांदे रै, तो छोरी का ब्याह में नाच्या नहीं करदे, फेर हट्या करदे। के दूसरे के ब्याह बाण्यां में छक के नाचोड़े हां, अर घणे माचोड़े हां, अर दम अळबाद का निभाया करदे, अर फेर उस टेम घर के हमनै गाडण जोगा कह्या करदे। अर घर तै गेहूं चोर के निरी चीज खाओड़ी है। दोस्तों, मेरा एक खुद का किस्सा है। एक टेम था भई, चीज खाण खातर घर तै गेहूं ले गया भाई, टंकी में तै काढ के। 5-4 किलो गेहूं लिकड़ गए, काढणा चाहूँ था 1-2 किलो। अर दुकान पै गया, अर दुकान आळा इसा था भाई, घर के की जाण पिछाण का था, उसने पापा धोरै फोन कर दिया। ए भाई साहब, पापा, वो दुकान आळा तन्नै ले बेटा, आड़े डट जा। भाई साहब, मेरै वो दिन याद है, मेरा पापा मन्नै दुकान पै तै पीटदा ल्याया था। के घर तै गेहूं चोर के निरी चीज खाओड़ी है, होळी फाग पै घणी नकली लुगाई बणाओड़ी है, अर चप्पल के टायरां की बुग्गी में मेरा सामान ढोया करदे, अर तीसरे दिन कापी स्लेट वर्दी किताब खोया करदे, उल्हाणे की बाट जोया करदे, फेर घर क्यां की मार सह्या करदे, अर उस टेम घर के हम सब नै गाडण जोगा कह्या करदे। रै उस टेम घर के फेर हम सब नै गाडण जोगा कह्या करदे। के घर क्यां पै पीसे लेके बस का पास कदे नहीं बणवाया था, अर फ्लाइंग आळा का भी धक्के मार के कई बै लांडा लाया था। बैट गिंडी के मैच सांझ नै स्कूल में घणे खिंच्या करदे, अर गिल्ली डंडा में भी कई जणा के जबाड़े बिच्या करदे, अर नए नए कांड रच्या करदे, गाम के रूख जद हमनै चह्या करदे। अर दोस्तों, उस टेम सारे गाम आळे हमनै गाडण जोगा कह्या करदे, अर सारे घर के हमनै गाडण जोगा कह्या करदे। डूम के यार बास थे, जिनका एक भी घर बिना घोड़ी ना था, अर गाम के कुत्ते सूधे करण में म्हारा कोई ओड़ ही ना था। दोस्तों, एक घटना का जिक्र करणा चाहूंगा। आड़ै एक कुत्ता होया करदा म्हारा गाम में, पाड़्या करदा घणा ए। तो एक बार हमने के करा, एक बोतल में रोड़ आळी काकर घाल के उसकी पूंझड़ी कै बांध के उसकै लठ मार्या। भाई साहब, कुत्ता सांझ होगी, कुत्ता भाजण तै डट्या, क्योंकि ज्यों ही कुत्ता भाज्या, वो काकर भाज्या, और उसनै न्यू नी बेरा भई काकर बंध कित रही है। सांझ थी, कुत्ता बोळा हो लिया, फेर उसकी वो बोतल पर वो बोतल खोली थी, तो इसे से करया करते भी गाम के कुत्ते सूधे करण में म्हारा कोई ओड़ ही ना था। अर 10-10 रुपये कट्ठे करके सीडी वीसीआर ल्याया करदे, अर मिथुन, सनी देओल, गोविंदा तो कदे धर्मेंद्र बण जाया करदे। अर संजीत स्कूल में तै आया करदे, बाळकां गेल्या खामखा खाया करदे। अर उस टाइम घर के हम सब नै गाडण जोगा कह्या करदे, उस टाइम घर के हम सब नै गाडण जोगा कह्या करदे, जिस टाइम गाम के सारे अरबादी बाळक हम कट्ठे रह्या करदे। तो दोस्तों, या थी मेरी कविता जो मन्नै थारे ती सुणाई। जब थारे कोई गाम की चीज याद आई हो कविता सुण के, कोई बचपन की अरबाद याद आई हो, तो भाई शेयर कर दियो, क्योंकि थारे सारे जो भी भाई हरियाणा तै बाहर बैठे हैं या जो इन चीजां नै भूल गए, उनकै याद आ जाएगा भाई। बाकी भाई थारी मर्जी है। तो एक बार फिर मेरी सारे तै हाथ जोड़ के राम राम।